الله عليك يا الله يا ليتنا إلهي بحق الحسين وجده وأبيه وأمه وأخيه والأئمة المعصومين من ذريته وبنيه اللهم عجل فرج ولينا صاحب الزمان اللهم اجعلنا من أعوانه وأنصاره ومن شيعته ومواليه اللهم اجعلنا من المستشهدين بين يديه إلهي عاقبة إيمان كالأسرار السلب إيمان كالنجار أزمت حجة وسوء القضاء والرجال أسفتنا آخر الزمان قول الرحمن نعمات كالفراوان تجارة الدرار مقاصد كالبركات بركات زمين آسمان كالرزي بیمارا بخش شفا مریضا کر مداوا قرضدارا کر قرض ادا حوائج الملتمسین او دوا خداوند بحق سید الشهداء علیه السلام صلی جسمانی روحانی راجع کر دوا خداوند بحق جناب زید الله صلی الله علیه و مجلس مز بیمار شمل इमो बीमार दारो इल्तिमास सारी कर शफाई को आमीन अल्लाह बहक जनाब फातिमा ज़हरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम औलाद अता बेरोजगार कर रोजगार अता हज बैतुल्लाह ज़ियारत कब्र पैगंबर व इमामुल मासूमीन का नसीब शफाअत मुंतज़ी अज़नार जहन्नम दे नजात इश्क का फौजी अज़ बिशार कब्र अज़ अज़ाब कब्र नजात खुदावंद यसीम अहमद ताज़ी करीम और कबूल अस्कर बा ताज़ी दलाल वशियायान अल्लाह मशहूर खुदावंद बहक सय्यद शुहदा इस्लाम व मुसलमानों का नुसरत व फलाह खुदावंद बहक सय्यद शुहदा अलैहिस्सलाम फलस्तीन के मज़लूमन का नुसरत व फलाह खुदावंद या नुसरत खुदावंद बहक फातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा इस्लाम व मुसलमान दुश्मन का रुखीस बनाओ खुदावंद बहक हज़रत ज़हरा सलामुल्लाह अलैहा इस्राईल का रुखीस बनाओ उलमाए आलम हुज्जतुल इस्लाम आयात निज़ाम मख़सूसन आयतुल्लाह ज़मान सय्यद अली सिस्तानी का सही व सलामत खुदावंद बहक अबा अब्दुल्लाह इब्न हुसैन वली अमर अल मुस्लिमीन इमाम खानदान का सही व सलामत मन कारवन तूलनी व शरफ व करामत अता जमीअ मुमिनीन मुमिनात पंजवा रसूली तकमल का रहमत व मग़फ़िरत मजलिस ज़ुहूर व उनास पंजवा रसूली तकमल का रहमत व मग़फ़िरत वारिलाहा मक़सद बरदरी खुदावंद बहक सय्यद शुहदा शुहदाए मुक़ावमत व सय्यद शुहदाए मुक़ावमत बरदरी उलमाए आलम हुज्जतुल इस्लाम आयात निज़ाम ज़बिल हुकूक असातीज़ मराजी किराम मख़सूसन इमाम खुमैनी का साहिब आला दीन खुदावंद बहक सिल असलाफ मख़सूसन जनाला जनाल वालिद वालिद व खुसूस कर साहिब आला दीन जमसारी करबा मुहम्मद व आले मुहम्मद महशूर रब रब इज़्ज़त रूह की कर परिणाम करम व सवाब रसूल बहरमत रसूल फातिहा